जी राम राम। तो आज तो सवेरा सवेरा हमने करके ना बखत रोटी पाणी आला और हम लागे थे साफ सफाई करने, क्योंकि दिवाली के बाद में ही दोबारा लागे हम सफाई करने। और मन्ने जाले तार के ने और सारी रसोई का सामान साक्षी ते टप में तार के दे दिया था। मखा बेबे तू यो सारा सामान ले जा बाहर, और बाहर ले जाके ने साक्षी ने यो सारा उरे धर के ने और गर्म पाणी गेर के टप में और सर्फ में का सारा धो दिया था। और मन्ने फिर यो भीतरला कमरा का सामान तार दिया सारा। और राहुल की जिम्मेदारी लगा दी थी, मखा भाई तू इसने सारा ने साफ कर दे। और मैं फिर चढ़ गई स्लेप पे, मखा नीचे तो बात कोनी बना भाई, ऊंचे ज्यादा है स्लेप। मैं सीढ़ी लगा के ना ऊपर चढ़ गई, मखा भाई ऊपर इब सामान मन्ने स्लेप साफ कर दी और सामान मन्ने गेला ही पकड़ा दे और सारा मैं जचा दूंगी। तो मन्ने सारा जचा के ना फिर आ गई थी मैं रसोई में। मखा रसोई के ये नीचे का जो बाल्टी है, कंटेनर है, ये साफ कर दूंगी मैं सारे, क्योंकि बाहर इतने डब्बे सूखेंगे तो यो भीतर की सफाई हो जाएगी सारी रसोई की भी। तो मन्ने सारी सफाई कर दी रसोई की। फिर आ गई थी बेड की बारी, तो बेड पे भी ये धरे थे गमले हैं, ये भी मन्ने सारे साफ कर दिए थे और सामान सारा यो भी सूख के तैयार हो रहा था। फिर मैं साक्षी ते बोली, मखा बेबे, यो सारा सामान घाल ले टप में और रसोई में सारा जचा देंगे मखा इब। और आज तो इतना काम हो गया था, जमा एक सुत्ती ढाल थक गए थे जमा काम कर करके ना। रसोई हमने इस तरह जमा सारी बढ़िया तरीका ते जचा दी थी। और फिर मैंने बेडा की भी चादर बदल दी थी, मखा बेबे ल्या बेड पिलंगा की सारी चादर बिछा दूंगी दोबारा। और बेड की तो मैंने दूसरी ये बदल दी थी। और देखो इस तरह से मैंने सारी चादर